गिनगिन उनगिन नहीं लगे, काबर कि अब ये कैसे मरे हे बताओ संगवारी हो। ये देखो, एला कोई ना, ये दे, तीर डहर लात हे कैमरा ला। हट रे, ते फेंका दे तेरे। अब उठ गए। हाँ, उठ निकल गए। राहत राहत कंधा खसक के देखे लगा। जा। जोहार, प्रणाम छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक ठन मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज ना, आज आनंद भाई मन के खेत में परहा लगत हे, और वहाँ दे बनिहार है, कम से कम 150-200 है। चल झूठा। 150-200 की दे रहे हो, 20 झन हेबे बनिहार। तो आज आप मन ला ओकरे में से गोठ बात करवाहूँ, लास्ट तक बने रहू मोर ब्लॉग वीडियो में, ठीक है। और हमन हा 7:30 बजे का हन, अरे भाभी खाना धर के आए हे। मैं 10 बजे आते। अब ये 10 बजे आते। तब लगाए रहो 8:30 बजे, ते मत ला ऐसे की। कौन है? वही दे। वो नहीं कमात रही, तेकर सेती मत ला किसे। हम कमैया मन जानबो कतका भूख लगथे खेती काम में। का साग हे? बरबट्टी आलू होगा। अब करिया करिया दिखत ही मत। ठीक है, वो तो हमू दिखथन। कैसे? तो संगवारी हो, जब तक मोबाइल नहीं ले, तब तक होशियारी मारत है। महू ले डरूं भाई, 30-40 साल के बाद। ठीक है, ज्यादा मोबाइल मत दिखाया करो, दिखाया मोबाइल ले। कहाँ बोहा है पापा कर्जा? घर में कब तक कर्जा है पापा, वो मोबाइल ले है। अउ का काम है कहा पापा? एक साग साग ला खावे। तुम्हारा 20 लाख भी लाख दे दूं नहीं, तब तुम्हारे पर कमी नहीं है। कतना दे, फिर सुन में बता दो, कतना कन देते हैं? वो तो हर महीना 12,000 देवत हूँ। कौन ला देते हैं? बोला दो चा भाई, तुम घर में तो जाते पैसे। हमला देते हैं, करते हैं। तो संगवारी हो, पापा अउ आनंद भाई के नोक झोंक चलते रहथे, मस्ती मजाक पे आप मन ला बाद में मिला तो। हे राम, हे दादा, कैसे तुमन ट्रैक्टर ला पूरा ये कर देव रे, दबा देव भरे जवानी में, सांस नहीं ले सकत। हे दादा, हे दादा, तो संगवारी हो, ट्रैक्टर हमर थोड़ा सटक गे। थोड़ा नहीं सटके है, बने सटक गे। आहा देखो, आहा दे। ड्राइवर। साले फालतू ड्राइवर, तोर असन ड्राइवर ला भून देतिस। अरे निकल जातिस भाई, वो पहिलीच के गड्ढा रिस, त मैं का करूं? मैं हाँ ना, मैं मोला ट्रैक्टर चलाए नहीं आते कर कहा, इस ऊपरे ऊपर भागती ट्रैक्टर है, समझ गए? ऊपरे ऊपर। ये दे अब निकल जी ना सोनू, अतका में निकल जी नहीं ट्रैक्टर है। तो संगवारी हो। हाँ? ए, हमर गांव के हैवी ड्राइवर है। नाम बता दे, नाम बता दे। नहीं बताऊंगा। हैं? गोपाल दास। नहीं, ओकर एक नंबर नाम है, हमर देश असन नाम है ओकर। तो संगवारी हो, संगवारी हो, आप मन ला एक बात बताऊं, मैं नवा फोन ले रहे हूँ। एकर नाम भरत नाम है। हमर गांव में काकरो का ट्रैक्टर सटकथे तो बेचारा जाथे निकाले ला। आज चालू हो गया, हट, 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 हट रे, हट रे। चल। जोर लगा के, है ऐसा। जोर लगा के, है ऐसा। निकाल सोनू। पूरा मोबाइल धर के सब खड़े हैं अपन अपन शूट ले बर। पटनी ना निकालो का रे? ए, डालो, डालो का रे? ए! अरे निकाल के है रे। हट ना रे, तिही चौका जाबे, हट। और ड्राइवर चेंज होते हैं, हैवी ड्राइवर गाड़ी में चल जाते हैं। अब निकली ट्रैक्टर है। दुनौ सटका डरबे रे। साइलेंसर तक बुड़ो दी का रे। हट रे, ते फेंका दे रे। अब पूरा ट्रैक्टर नहा डरी। तो संगवारी हो, अभी एक ठन ट्रैक्टर आवत हे एला खींचे बर, एमन तो अपन ड्राइवरिंग ला दिखा डरिस, अउ दूसरा आवत हे एला खींचे बर। के ठन ट्रैक्टर आत हे? एक ठन। एक ठन ट्रैक्टर आत, अउ ट्रैक्टर कौन से? Power tray. Power tray आत हे अपन पावर ला दिखाए बर। तो संगवारी हो, ट्रैक्टर तो अपन पावर ला दिखाए, मैं अपन पावर आप मन ला दिखात हूँ। थोड़ा इतनी ला रे कैमरा। उठ गई नहीं? हाँ, उठ गए, उठ गए, उठ गए, उठ गए। हाँ, उठ गए, उठ गए। राहत राहत कंधा खसक गे, तइसे लगा। तो संगवारी हो, ट्रैक्टर मन आ गए। अब देखथन निकालथे तो नहीं ट्रैक्टर हमन। ए, बता। ए, रे। हाँ रे, उतना दूर रहोगे मन तो। ओती कितना रे, ओती रे। अरे, मेड़ में उठ जात रे। मेड़ में कटका रे। वही सटा के रे। नांगर ला उठाने रे। ए, ए, जा उसी ला बे। ये जाही सटा के। रथ में ठसन मारत रही। तो संगवारी हो, एकदम जोश से जोश मारिस निकालूं कहिके, अउ ऊ ट्रैक्टर ला सटका डरे। वही सटा के पूरा हीरोपंती निकल गे बेचारा के। कैसे रे? कैसे? भारी हीरो बना के आ रहे थे। ट्रैक्टर ले निकालूं कहिके, अउ फंसा डरे। त संगवारी हो, लोचा म लोचा होत, भारी लोचा होत। देख ना, एक ठन ट्रैक्टर ला तीरे बर एक अउ दू ठन आगे, अउ उहू ल फंसा डरिस। संगवारी हो, एला तीरे बर रिहिस, एला फंसा दिस। अउ जी पापा के दिमाग गरम हो गे बेचारा के, बीड़ी पियत हे। पूरा ना डिफाल्टर ड्राइवर आ गे, तइसे लगा संगवारी हो। अब निकल जी ट्रैक्टर है। नो। हैं? इंग्लिश मीडियम में पढ़ाई करथे संगवारी हो। What is your name? My name is आप चलो। अरे रे। ए, निकल गे, निकल गे, निकल गे, निकल गे, निकल गे। निकल गे, हो गे। हे। हमर ट्रैक्टर निकल गे हे, अब काम चालू हो गे। अब हाथ हे पूरा बाढ़ आ गे। संगवारी हो, अभी ना खाना खाए के छुट्टी हो गे, त मोर माँ घलो ए तो काम में। ए, चल हाय कर, हाय कर। हाय। त का, एकर लीडर कोन हे? यही है, यही है, यही है, यही है। तोर डहर नहीं लेगत हों, आदे अम्मा डहर रखे हों। त सुनो ना, एक ठो सवाल हे तुंहर मन से, अगर सवाल के जवाब बता दूं ना, त एक पाकिट पूरा पतंजलि के पाकिट तुंहर घर में पहुंचाहूं। बता डरू? पूछों? ऐसा कौन सा दार है जिसे हम नहीं खा सकते? चल अब ला पाकिट बिस्कुट जल्दी। मैं नहीं बता सके कि पूछे रहे हूँ। हाँ, सब जानथे। अब कौन बताई सवाल ला? जवाब कौन दिसे? त भूरी घर शाम कन एक पाकिट पतंजलि प्रधानमंत्री मोदी छोड़े ल जाही। ठीक है, ठीक है। अब तो जीत गेस भूरी, तो तोर घर में एक पाकिट जाही, ठीक है? अब बड़े वाला पाकिट नहीं, पाँच वाले पाकिट। ठीक है, बिल्कुल। ए दे, 1-2 बज गे, घर आ गे हूँ खाना खाए बर। कोन जनी बचे हे धुन नहीं गरीब बर कुछु। छोटी, आ तो। मोबाइल ला चार्जिंग चघाए लगही। मोरो चार्जिंग उतर गे, मोबाइल के घलो चार्जिंग उतर गे। इति बाहर निकल। अब देख मैं पनौती के एंट्री होई। का हो गे? कुछ बोल ना छोटी। काबर? संगवारी मन कहात रिहिस ते, बोलवाए कर अच्छा लगथे कहात रिहिस हे। का बोलो ता? एक झन कमेंट करे, तोर बहिनी ह बरस नहीं घसे का कहिके। ते घस के गे रहे सुबह? ए समझ नहीं आत हे। मोला त महकथे, महकथे, कइसे ओतका दूर के आदमी महक गे? ते में कमेंट करे हे, तोर बहिनी बरस नहीं घसे का अइसे कहिके। सही बात है ना? चल, ले छोटी, दिल में मत लेबे बात ला। ले छोटी, दिल में मत लेबे। ले छोटी, होथे छोटी, होथे हो, होथे। की देथे हो, मोर सब्सक्राइबर मन एकदम मया करथे मोर से। अउ हमर परिवार से भी मया करथे। मजाक करत रथे। त मैं का कहात हूँ? आई, आई, आई। त बचे हे कुछ गरीब बर कुछ बचे हे? अगर नहीं बचे होही नी, ए दे निपटा। नहीं, नहीं। जियन खान दे बिचारा, काबर निपटा। चल ठीक हे, तहूँ जीबे खाबे छोटी, तोर बिहाव हो जही त। ठीक हे। जतका सीधवी दिखत ना संगवारी हो, ओतका सीधवी नहीं हे। हैं? कपड़ा ल कांचत हो कि नहीं? हाँ। जेन पैसा रहिथे तेला भसका देथे। साला कहीं के, कब भैया करे मैं, कब ले दो, ले, ले माँ कसम खा। हाँ, ये दे, पकड़ा गे, पकड़ा गे। अभी ले झूठ बोले थे। तो ओतका पन नहीं धरूँ, ओतका 10 रुपया रही ते नहीं धरूँ। 100 रुपया भसका रहे, कम से कम 90 रुपया देते, 10 रुपया काट के। ओतका। ए दे, संगवारी हो, मैं घर से सीधा दुकान आ गया हूँ, काबर कि भाई मोर तेरे फोन लगाए रहिसे, दुकान आ, दुकान में काम हे करके। पूरा आधा दवाई था जम गए हे, अब आधा बचे हे। सीधा तो संगवारी हो, दुकान में आप मन ल कुछ देखा नहीं सके मैं, तेकर सेती मोर भाई ह बारी भेज दी, जा घर डार काम बूता करबे, क्योंकि अभी 6 बज गए हे। अउ ना मैं जैसे बारी आऊँ ना, तो मोर बड़े जन जानवर दिखिसे मरे वाले, देखाओ। अउ जानवर का हरे, अउ छत्तीसगढ़ में बहुत फेमस घलो हे, जानत घलो हो। ए दे। गोइहा, गोइहा कथे ना जी ला? गोइहा कथे का जी? गोइहा कथे। ए लगभग ना 1.5-2 किलो के हरे संगवारी हो, 1.5-2 किलो के। एला कतको झन खाथे, काम घलो आथे, ओ बैगा मन घलो खाथे, शिकारी मन घलो खाथे, अउ बहुत बीमारी के इलाज घलो होथे एमा। तो संगवारी हो, कौन कौन जानत हो एला, अउ कौन कौन खा हो, कौन कौन अइसन से दूर रहत हो, तेला बता। मोला ज्यादा गिनगिन उनगिन नहीं लगे, काबर कि अब ये कैसे मरे हे बताओ संगवारी हो। ये देखो, एला कोई ना, ये दे, तिड्डा हला दे हे कैमरा ला, दिखात हो आप मन ला। तो संगवारी हो, ये देखो, ये दे, एला कोई ना फांदा लगाए रहिसे, फांदा में एकर गला कसा गे रहिसे, त ये ना मर गे हमर बारी में आके बेचारा। तो कौन कौन एकर नाम ला जानथो, तुहर कदे कदे जिला में एला का नाम से जाने जाथे, मोला कमेंट करके जरूर बताना, ठीक है। त ए दे, मैं दीदी घर ले सीधा अपन घर आ गया, अपन टूटे फूटे ताजमहल में। त संगवारी हो, छोटी आ तो, जल्दी आ तो, जल्दी बैठ, जल्दी बैठ, कैमरा देख। त संगवारी हो, आप मन ह बहुत अच्छा अच्छा चीज देखथो, आज बहुत खराब चीज देख लो। एने मजाक, मजाक, मजाक। संगवारी हो, एकर मोर तो झगड़ा पूरा जन्म जन्मांतर तक चलते रही। झगड़ा नहीं करे वो बड़े भाई, समझ गए? तो ते काबर उल्टा सीधा बोलथस, हैं? हक। You are my respect, I am your brother. इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। संगवारी मन सन गोठ बात करे कर, संगवारी मन सन थोड़ा बोल चाल। का बोलूं? तू जुम टेढ़े हो, कुछ बोल। अउ खा पी डरे हो संगवारी हो। बैठ, बैठ, बैठ। मैं नहीं बोल। त संगवारी हो, आप मन ह बहुत सारा सवाल करे हो, बहुत, बहुत, लेकिन जतका सवाल करे हो ना, ओतका कम हे। तेकर सेती ए वीडियो में ना अउ कमेंट करो, काबर कि जेन ओ सवाल अउ ए सवाल मिला के बहुत सारा मोर तेरा सवाल हो जाए। पर्सनली मैं मतलब ना एक ठन वीडियो बनाहूँ आप मन के सवाल के जवाब दे बर, ठीक है? तो आज के ब्लॉग में आप मन ला मजा आइस होही तो लाइक, फॉलो, कमेंट नहीं, यूट्यूब पे सब्सक्राइब कर देना। तो आज बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।